अहम ख़बर अमां शेयर कंदासीं। ख़ैरपुर नाथन शाह खां जिते ॻोठ लधो गाॾही में ॿारनि जी ॻाल्हि तां सैयद ऐं ख़ासकेली बिरादरी में झेड़ो थियो आहे। ख़ैरपुर नाथन शाह खां इहा ख़बर अवां ताईं पहुचायूं पिया। झेड़े दौरान मथे में सर लॻण सबबि मस्मात अमीरा ज़ाल अनवर अली ख़ासकेली मारिजी वई। मारिजी वियल औरत जो लाश अस्पताल पहुचायो वियो आहे, जिथे लेडी डॉक्टर न हुजण सबबि लाश दादू सिविल अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। जॾहिं त वाक़िए जो को बि केस दाख़िल न थी सघियो आहे, नई का गिरफ़्तारी अमल में आई आहे। पुलिस जो अहिड़ो मौक़िफ़ साम्हूं आयो आहे। ख़ैरपुर नाथन शाह खां इहा ख़बर अवां ताईं पहुचायूं पिया। ॿारनि जी ॻाल्हि तां सैयद ऐं ख़ासकेली बिरादरी जे विच में झेड़ो थियो आहे। झेड़े दौरान मथे में सिर लॻण सबबि मस्मात अमीरा ज़ाल अनवर अली ख़ासकेली मारिजी वई। मारिजी वियल औरत जो लाश अस्पताल पहुचायो वियो, जिथे लेडी डॉक्टर न हुजण सबबि लाश दादू सिविल अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूद आहे KTN न्यूज़ रिपोर्टर मसरूर असगर शाह। जी मसरूर, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, ॻोठ लधो गाॾी में ॿारनि जी ॻाल्हि तां सैयद ऐं एरी बिरादरी में झेड़ो थी पियो आहे ऐं मथे में सिर लॻण सबबि मस्मात अमीरा ज़ाल अनवर अली एरी मारिजी वई आहे ऐं खेसि सालका अस्पताल ख़ैरपुर नाथन शाह पहुचायो वियो, जिते लेडी डॉक्टर न हुजण करे लाश दादून अस्पताल लियो वियो आहे। जवाबदारनि जी गिरफ़्तारी अमल में न अची सघी आहे ऐं न ई हिन वक़्त ताईं वाक़िए जो केस दाख़िल थी सघियो आहे। जी वॾी महिरबानी नाज़रीन। ख़ैरपुर नाथन शाह खां मसरूर असगर शाह तफ़सील ॾिना आहिनि।